Hashtag Ask the Pavilion का सिलसिला शुरू करते हैं. With me in the pavilion, I've got four outstanding cricketing minds. I've got Shoaib Malik, Misbah-ul Haq, Moin Khan and the great Wasim Akram. और सबसे पहला सवाल मैं आप लोगों से, Wasim, this is for you and Moin both. Yes. Swaradip हैं. Swaradip पूछ रहे हैं कि can the panel please discuss their pre-match football practice sessions? We have heard that Inzi and Rashid bhai were the most dangerous footballers. We want to know more. Please explain that. देखो, मुझे शुरू से स्ट्रीट स्मार्ट था. जब इन्होंने शुरू की ना सॉकर के हम वार्म अप करते हैं, सो उसका मतलब है कि आप हल्का सा भागो, टैकल भी ना करो, पास दे दो. It's not a match, it's just a warm up. Remember, there's a difference between a professional football match and a warm up. Rashid and quite a few Ijaz as well, they used to get serious. Spikes पहन के टकरे मारे होते थे. वो मैं क्या ना माफ़ी दे दो यार, की हो गया है. और मैं सिर्फ इतनी मुझे समझ आ गई थी, यहाँ मैं रेफरी बनता था, यहाँ गोल कीपर. मैं यहाँ रेफरी इसलिए के साथ भागता रहूँ, वार्म अप होता रहे और गोल कीपर के मुझे ठुड्डा ना कोई मार दे. इतने ये सीरियस होते थे फुटबॉल में. ऐसे हुआ है वार्म अप के अंदर, लेकिन मोस्टली फिर ये करते थे जब इस तरह के जब टसल शुरू हो जाती थी ना, इसके आपस में हर बंदे की ऐसी. इंजी वाज वेरी लाइक बहुत ज्यादा एग्रेसिव था. साइज भी तो माशाल्लाह ऐसा था कि वो ही कुड अफोर्ड टू बी एग्रेसिव. बांग्लादेश की स्टोरी सुनाता हूँ. बांग्लादेश में वसीम, अगर आपको याद हो, टेस्ट मैच 2.5 दिन में ख़त्म हो गया, चिटागोंग में था शायद. और उसके बाद ना द टीम हैज़ डिसाइडेड टू प्ले अ सॉकर मैच. तो जी हम जो जूनियर्स थे वो एक तरफ होते थे, सीनियर्स एक तरफ होते थे. मैं और यूनुस भाई जो थे वो जूनियर. यूनुस भी बहुत सीरियस था, वो भी बहुत सीरियस थे. हम लोगों ने ना गलती से 2 गोल कर दिए. अच्छा, गलती से वो मैच जो है सॉकर वाला, वो होना था आधे घंटे का, वो फिर तकरीबन 2.5 घंटे का हुआ, जब तक स्कोर बराबर. क्योंकि जब हम लोगों ने 2 गोल्स कर लिए तो यूनुस भाई ने मुझे कहा, मलिक पीछे आ जाओ, अब गोल नहीं होने देना. हम पीछे चले गए दोनों, हम गोल नहीं होने दे रहे थे. वो आधे घंटे से वो 2.5 घंटे पे चला गया. जब तक 3 गोल उन्होंने नहीं किए मैच खत्म नहीं हुआ. Sir, I hope you get your answer. You got your answer. अजमल का सवाल है वसीम अकरम आपसे, मैं इसलिए आपके लिए लेकर आ रहा हूँ चूँकि अजमल ऑफिशियल 22 आपका ट्विटर का हैंडल है, @अजमल ऑफिशियल 22. आपका सवाल वसीम अकरम से है कि why were you not allowed to bowl a bouncer to number 11 batsman? Was that considered to be against the spirit of cricket at that time? उन्होंने एक वीडियो लगाया हुआ है टिकटॉक से निकाल के, मिसबा ने दिखाया ना, तो ये क्या था कहानी? What was it? जरा मैच का बता दें. बैट्समैन second test match, it was Dunedin. मेरा first tour था. I was just over 17, first time traveled abroad. Thanks to great Javed bhai, he took me under his wing, सारा कुछ सिखाया. वहाँ का खाना क्या होता है, मैं तो कढ़ाई लब्बन चला गया था पहली रात. 85 really? 7 बंदे होंगे 85 में. wow. उसमें से 12 हमारी टीम थी, 15-16 जो भी थे. So very small but stunning town. Dunedin test तीसरा टेस्ट था. I think मेरा second था if I remember. उसमें मैंने 10 आउट किए थे. तो ये पार्टनरशिप लगी हुई थी. तो मुझे तो अंग्रेज़ी समझ नहीं थी आती उस वक्त बिल्कुल. थोड़ी बहुत गौरव अंपायर की तो बिल्कुल नहीं आई. उससे शायद मुझे वार्निंग दी होगी, तो मुझे समझ नहीं है. मैं कि जाहिद भाई ये कुछ कह रहा है. जाहिद मैंने कहा मेरे पे छोड़ दो, तुम करो. तो कप्तान ने कह दिया, तो मैंने दोबारा उसको एक बाउंसर मारा. पहले मैं क्रिस केन्स को मार चुका था बैक ऑफ हिज एंड. लांस केन्स को, सॉरी, हिज डैड. वो बगैर हेलमेट के आए थे, उन्होंने डक किया ऐसे बिल्कुल यहाँ लगी. एंड इट वाज सो स्केरी एज अ यंग किड फॉर मी, बिकॉज लिटरली दे हैव टू स्ट्रेचर पे ले जाना पड़ा उनको. देन फिर चेटफील्ड को मैंने 2-3 ऊपर ओवर किए, तो मैं तो साइड पे हो गया. जावेद भाई अंपायर से लड़ते रहे. अच्छा, so I didn't know what was happening. So you were young, you didn't know the whole thing at that time, which is. I knew what was happening. Right. तो उसने मुझे किया वार्निंग, पर मैंने कहा कप्तान है वो देख लेगा. All right, fair enough. Lint chocolate Morbius 22. Lint chocolate नाम आपका है और Morbius 22 हैंडल है आपका. आस्क द पवेलियन में आप पूछ रहे हैं माय पैनलिस्ट से एक सिंपल सवाल. माय सिंपल क्वेश्चन, कीपिंग असाइड ऑल द स्टैट्स एंड परफॉर्मेंस, what do you think is the gut feeling about tomorrow's match? Win or loss? No ifs and buts. Let me start by you, Shoaib. बड़े बैठे हो तो कैसे शुरू कर सकते हैं? बड़े आ जाएं, चले मिसबा तुझसे शुरू करते हैं. बड़ा मुश्किल सवाल पूछा है. And very proper question. सारे आप स्टैट छोड़ We all on the spot here right now. पाकिस्तानी हमारा तो ये आया मोइन भाई का अच्छा जवाब. This is a good. क्या है? ऐसा पाकिस्तानी आप कैसे ये सोच सकते हैं कि आपकी टीम इंडिया के साथ खेल रही हो? वो ये नहीं कह रहा दिल सोच रहा है. नहीं, दिल सोचता है, बट अगर कंपैरिजन करें तो इंडिया इट्स मच बेटर देन पाकिस्तान. इस वक्त करंट फॉर्म में अगर देखा जाए
तो क्लियर बात है, इसमें कोई मेरा नहीं ख्याल है कि कोई इतना मुश्किल सवाल है ये, बट हम एज अ पाकिस्तानी मेरा नहीं ख्याल कि हम पांचों में से कोई भी ये चाहेगा कि पाकिस्तान हारे। पाकिस्तान और इंडिया का जब भी मैच होता है तो इट डजेंट मैटर कौन सी टीम अच्छी है, कौन सी अच्छी फॉर्म में है, इट्स टोटली अ डिफरेंट गेम। यस, इसमें ऑन द डे किसकी लक और कौन बेहतर क्रिकेट खेलता है और स्पेशली कौन बेहतर प्रेशर हैंडल करता है, साइकोलॉजिकली जो स्ट्रांग होगा ऑन द डे। So, इसका एक ही है बड़ा ज़बरदस्त आंसर, मैच अगर ज़्यादा टाइम क्रंच सिचुएशन में जाएगा तो इंडिया के चांसेस ज़्यादा है। ओह गुड पॉइंट या अगर मैच कम क्रंच सिचुएशन में जाएगा तो पाकिस्तान जीतेगा। हमने कल भी बात करनी है इस पे बाय द वे, इसकी- बट एज एक कोई हल नो आप ट्यूबवेल I don't know what to say to that. I'm speechless. we change the subject. That's okay, but where did the tube come from? I don't know. That's fine. My mind works differently. इसको दूसरा भी एक तरीका है अब चेंज करने का सब्जेक्ट, राइज ऑफ द कोबरा। चले मोइन भाई, Oh, the silver fox litters. अच्छा जी, all of you panelists have played against India in World Cup match. What is experience and which team in the past had best chances? तकवीम सुल्तान आपका है, एम तकवीम हैंडल आपका है। तकवीम सुल्तान का सवाल है, आप चारों ने इंडिया के खिलाफ वर्ल्ड कप के मैचेस में खेला हुआ है, अपना अपना एक्सपीरियंस शेयर कर लीजिए। हमने जब खेला तो हम हारे ही हैं हमेशा। 2 दफ़ा मुझे याद है इंडिया के साथ खेला, 99 में और 92 में, वो दोनों मैचेस हम हारे हुए। ये मिथ टूटी थी अभी लास्ट यूएई में जब पाकिस्तान ने 10 विकेट से इंडिया को हराया, बट हमारे एक्सपीरियंस कोई इतने अच्छे नहीं रहे, कोई ऐसी चीज़ें नहीं बताने वाली, बट इट वाज At least you're honest about it, which we appreciate. मैं आपको बताता हूँ। Wasim, you have must have a lot of it. You see, इंडिया पाकिस्तान में हम वर्ल्ड कप्स में 7 मैच में से 7 हारे हैं उनसे। आई कैन अंडरस्टैंड बिकॉज वो जो आम बंदे की तो बात नहीं कर रहा, उनके जो चैनल्स हैं वो रुकते नहीं हैं, बट ओवरऑल मैं बता दूं आपको 134 मैच हुए हैं दोनों टीमों में, इंडिया पाकिस्तान ODIs। पाकिस्तान 173, इंडिया 56, नो रिजल्ट 5। इन एशिया 101, 58 पाकिस्तानी, 39 इंडिया। इन इंडिया मैचेस 47, 28 पाकिस्तान, 19 इंडिया। बस वर्ल्ड कप में पाकिस्तान नन, इंडिया 7। सो उनका जो नया प्रोमो है स्पोर्ट्स चैनल पे वो यही है कि 8 का इंतजार और समथिंग। Well, okay, that's the way they want to look at it. बट अगर That's fine. पाकिस्तान का अगर ओवरऑल आप देखें, पाकिस्तान काफ़ी अहेड है उनसे। Very तो good, very good. कंसिस्टेंटली इंडिया को Yeah. फिर पाकिस्तान से 10 साल जीतना पड़ेगा, तब ये नंबर I know, but करीब आएगा। it is the rivalry of ages, right? This is You know, one of वो the कहते हैं ना, it's a gladiatorial contest. It is. It really is. I mean, we talk about the most watched sport, soccer. ये नंबर 2 पे आती है दुनिया में as far as eyeballs concerned, Yes. the viewership concerned on television. And tomorrow, sold out, as we know, the stadium, 120,000, 110,000 plus people sit at the Ahmedabad Narendra Modi Stadium. Yeah. And, at least billion plus people will be watching. as a Yeah. spectator, we एक बहुत would बड़ी want to see motivation भी a होगी। close Yeah. contacts. Yeah, बिल्कुल, ये मैंने 2 दिन पहले भी बोला था Close कि contacts. it doesn't As a matter which spectator- team wins, we want to see a good game of cricket. जिस Yeah, तरह की yeah, हमने yeah. ऑस्ट्रेलिया के T20 वर्ल्ड कप में देखी थी, जिसकी मैं जिक्र कर रहा देखिए था। एक बहुत बड़ी मोटिवेशन भी है पाकिस्तान टीम की, क्योंकि यही टीम थी जिसने एक वो पूरा जो लूजिंग स्ट्रीक तोड़ी थी T20 वर्ल्ड कप में। तो इनके लिए बहुत बड़ी मोटिवेशन भी है कि अभी तक हम वर्ल्ड कप में नहीं जीते, और अगर ये फर्स्ट टाइम पाकिस्तान टीम करती है और अभी लग नहीं रहा, एंड देन पाकिस्तान में बिकम द फेवरेट्स इन दिस वर्ल्ड कप। इंशाल्लाह। कल का मैच बहुत ही शायद इम्पोर्टेंट। वो इसी जगह पे ही टूटनी थी जहाँ पे कल मैच होने जा रहा है। You never know. You never know. I mean, we'll hope for the best, but we want a good contest. कौशिक लक्ष्मण कह रहे हैं आज द पवेलियन में, भाई आप लोग भी BCCI एंड ICC जैसे रूल्स बेंड करिए एंड कल वाले मॉर्निंग, मिड मैच एंड पोस्ट मैच शो को यूट्यूब में लाइव ब्रॉडकास्ट करें, ओनली फॉर टुमारो। अ सिंसियर रिक्वेस्ट फ्रॉम अ बिग फैन ऑफ द शो। कौशिक,
you know, as much as we'd love to do that, and we really appreciate the YouTube views और आप लोगों की जो comments आ रही होती हैं आप लोग, that's just very encouraging for us and we love it, and we'd love to do this, but वो कुछ legal इसके aspects होते हैं rights के, broadcast के, वो इस वजह से हम इसको live नहीं कर सकते, but मैं producer से request करूँगा कि कल जो है वो जितनी जल्दी इसको upload कर सकें YouTube पे वो करें, but I know that it doesn't really matter tomorrow because everybody is going to be watching ball by ball the match, but thank you very much for all your support that we have. Us also. Yes. हम भी नहीं मिस करना चाहते. हम भी नहीं मिस करना चाहते, हम भी बिल्कुल. हमने जो है कल तो ख़ास तौर पे मोइन भाई ने ख़ास एक बंदोबस्त किया है, मटन कुन्ना बनवा कर ला रहे हैं बहुत सारी रोटियों के साथ ताकि हम मुसलसल टीवी के वो साथ. बेसिकली मैंने इसीलिए किया मुझे ये डर है कि मैं अगले 30 दिन में मैं आप ना को ना बन जाऊँ. लेकिन मोइन भाई एक दफ़ा बता देना कितना बनवाया है. 30 किलो. इनकी जो खुराक मैंने देखा है 50 रोटियां उसमें और 20 किलो कुन्ना है. 20 किलो. तो आप अंदाजा कर सकते हैं दोनों माशाल्लाह कितने शौकीन हैं खाने के. फिर और ये तो स्पेशल फरमाइश एक को मिनट, मिस भाई याद रखी हम 2 पे आए ना, कल किसी को हाथ नहीं लगाने देना. नहीं मोइन भाई अगर 20 किलो है ना तो ਉਹ ਦੇਚ ਕੇ ਚ ਨਹੀਂ ਆਣਾ, ਉੱਤੇ ਟੈਂਕੀ ਚ ਭਰ ਦਾਂਗੇ ਨਾਲ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਆਂਦਾ ਰਵੇ. I don't know what to say to that either. Okay, we move on with Asa Pavilion. सवाल आया है अब्दुल ज़रीफ से. अब्दुल ज़रीफ 3881, बहुत लंबा सा नंबर है आगे. अब्दुल ज़रीफ कहते हैं, to the panelist, what would Babar Azam be going through tonight? What would be on his mind? What should he be thinking about right now? And how should he be motivating the boys tonight in the hotel? I think that bit has, during the day जो meetings होनी थी, you don't want to get panicked and think do something different. Treat it as a game. कोई World Cup का match है, बड़ी team से match है, treat it like this and do the things you normally do. Nothing out of the ordinary, nothing different, just a routine thing in my opinion. That's what we did before the big games. और वैसे भी वो जी हाँ, मेरा ख्याल है कि बाबर का ये पहली दफ़ा शायद इंडिया में खेल रहा है और बाबर के लिए परफॉर्म करना बहुत ज़रूरी. पिछले काफ़ी दिनों से बाबर से स्कोर भी नहीं, इंडिया के ख़िलाफ़ भी इतना स्कोर नहीं हुआ. तो आई थिंक जिस तरह मैंने देखा है कि विराट कोहली जब भी पाकिस्तान के ख़िलाफ़ खेलता है ना, वो एक बड़ा अपने अंदर नज़र आता है, उसकी बॉडी लैंग्वेज में कोई चैलेंज लेके आया हुआ है. तो उस तरह का थोड़ा सा बाबर को कमिटमेंट शो करनी पड़ेगी. और मैं समझता हूँ जिस तरह का जिस प्रेशर का मैच है तो कप्तान का परफॉर्म करना भी इस मैच में बहुत इंपॉर्टेंट होगा, क्योंकि उनकी बॉडी लैंग्वेज ज़रा सी भी गिर गई ना तो इससे बड़ा फ़र्क पड़ेगा पूरी पाकिस्तान टीम में. Well, there you have it. About the captain, wish him all the best, not only for tomorrow, but for the rest of the World Cup. And we really hope that he takes flight with the rest of the Shaheens. And with that, we're going to take a break right here on the Pavilion. But when we come back, there are more questions from #AskThePavilion. Dekhte rahiye. Welcome back to the Pavilion. We are getting all set for the big game tomorrow. It's India versus Pakistan. #AskThePavilion का सिलसिला शुरू है. With me in the Pavilion, I've got Shoaib Malik, Misbah Haq, Moin Khan and Wasim Akram. Questions are coming in. और ये अगला सवाल है, very interesting. Salt March Inc. Salt March Inc. आपका Twitter handle भी है, Salt March Inc. A Sports. I'm an Indian in New York City and think you guys are great because of your honest and fearless opinions about players and the system. Unlike India, where everyone is afraid of IPL and BCCI. So, my question is, can you guys criticize them if needed? Firstly, we don't like to criticize for no reason at all. I mean, we like to talk about things objectively and talk about things how they can be improved. किस तरह हम बेहतरी ला सकते हैं हमारे सिस्टम में भी और क्रिकेट में ओवरऑल भी. And secondly, I think there are plenty of media houses in India and plenty of journalists in India to take on that role of criticizing on BCCI and the IPL. However, let me just say thank you very much for watching in New York City. अगला सवाल है मोहम्मद फैसल जावेद की तरफ से. मोइन भाई, एक दफ़ा मैच में शुएब अख्तर बॉलिंग कर रहे थे. मोहम्मद फैसल जावेद, मोइन भाई से सवाल. मोइन भाई, एक दफ़ा मैच में शुएब अख्तर बॉलिंग कर रहे थे, इंजरी थी, हम घर में मजाक कर रहे थे कि अब मोइन भाई ने क्या है ज़ोर लगा नहीं तो बाहर जाके बैठ जा, और रियल में यही हो गया था. तो असल में क्या कहा था आपने शोएब को? हाँ, शुएब अख्तर को. वो कोई निकल गया होगा उस वक्त. मेरा मतलब है कि हाँ, नहीं, परफॉर्मेंस ऐसे ही जारी होती है. तो नेचुरली कभी कभी आप ऐसे वर्ड्स कह देते हैं अपने प्लेयर्स को कि यार जान. What is the one funniest thing that you ever said to a bowler? कोई एक चीज जो आपके दिमाग में यार ये मैंने क्यों कहा था बॉलर को? मोइन कल दी गल याद नहीं कि तू कह रहे 10 साल पहले दी गल से. नहीं, मुशी के साथ अक्सर होता था. वसीम भाई
اسپیشلی مجھے پہلے یہ بتائیں نا وہ کیا بات کر رہے ہیں کیا کہ کل دی گل نہیں یاد رہتی مطلب وہ اس عمر میں آپ حافظہ دونوں اچھا کی ہے نا بات ان کر کا، رہا ہوں حافظہ اچھا ہے ان کا. دونوں کی بات کر رہا ہوں ہمیں نہیں باتیں یاد اتنی یار آپ کو تو سب یاد رہتی ہیں مین آپ کو تو وہ بھائی چیزیں آپ یاد کے ہیں کمرے میں کل دی I am in a business of storytelling by the way so he is joining us he'll get there he'll learn اس کو ٹریگر ہوں گی آتی جائے گی باتیں گڈ یاد. کوریج وسیم بھائی. لیکن وہ مجھے ادھر میرے کان میں بتا رہے ہوتے ہیں آپ کی سٹوری یہ دیکھیں وہ ادھر کان میں بتا رہے ہوتے ہیں آپ کی سٹوری. وسیم یہ کیا کان نہیں چھو یہ- دس رہا ڈیڈ بڑے بھائی ہو کے سامنے گل دس لڑانے کے لیے بیٹھا ہے. اوکے لیٹس گو بیک. آپ کو نہیں یاد بالر کو کیا کہا ہوگا کوئی ایسی چیز یاد؟ بال اگر یہ فنی چیزیں کرتے تھے ہم. میں ابھی جیسے بتا رہا تھا کہ وسیم میں نے مشی کو بولا تو نے خبردار جو تو نے گگلی کی یہ برسبن میں ہوا ہے، تھا خبردار جو گگلی کی. رات میرا ہوا تھا مشی سے پڈا لڑائی ہوئی تھی. آیا ہے پہلی گیند کرنے شارٹ پچ گری لیگ بریک بال تھی اس نے بیک فٹ پہ گیا اس نے مارا زوردار قسم کا نا چوکا ہی ہوا. وسیم میں نے میری طرف دیکھا میں نے یوں اشارہ کر دیا بس ہلکے آگے گگلی کی. تو مشی کو ایک دم انہوں نے ڈانٹا تجھے منع کیا تھا میں نے کہ گگلی نہیں کری. کہتا خدا پاک نہیں کیسے پائیں گگلی نہیں کی تھی. وہ ہر چوتھی گیند کرے تھے موئن پچھوں میں موئن ال تکا میں ڈاؤن تے کھڑا تھا موئن ال تکا تھے وہ گگلی موئن کہیں گگلی کی تھی میں مشی پہ اٹیک مشی کے پائیں خدا دی قسم میں گگلی نہیں کی اور مشی تھا بھی جھوٹا جوانی میں. اب مجھے سمجھ نہیں آ رہی تھی میں ایدی گل مننا کہ میں ایدی گل مننا اور اب آپ کو جا کے پتا چلا کہ جھوٹ یہ بول رہے تھے. ٹھیک ہے میں اپنا اسکور سیٹل کرتا تھا. رات میرے پڈے ہوتے تھے میں ہم دونوں روم میٹ تھے. اچھا کمرے کا بدلہ لیتے تھے آپ گراؤنڈ میں جا کے. نائس لولی. جنید مغل آپ سے پوچھ رہے ہیں وسیم اکرم. جنید ہیئر فرام لاہور. وسیم بھائی کل کے میچ میں پاکستان کو پہلے بلے بازی کرنی چاہیے یا گیند بازی؟ بابر کو ٹاس جیتنے کا کوئی گر ہے گر ہی سکھا دیں. یہ تو میں اس کے I didn't want to say it but I think that's it's difficult to decide کہ ابھی کیا کر سکتے ہیں. پچ کا نہیں دیکھا میں نے مجھے وہاں کی کنڈیشنز نہیں پتا. ایک چیز پتا ہے کہ گرمی ہوگی وہاں پہ سو اٹ آل ڈپینڈس کہ ڈیو فیکٹر ہے نہیں ہے. اٹ آلسو ڈپینڈس پاکستان ٹیم کی اسٹرینتھ کیا ہے ان کی پلاننگ کیا ہے. سو اٹس ویری ڈیفیکلٹ. ہمیں کیا ہم یہاں سے بیٹھے انہیں کہہ دیں کہ جی پہلے بیٹنگ کر لو یا بولنگ کر لو. اگر اوس کا فیکٹر نہیں ہے اگر ڈیو فیکٹر نہیں ہے وہاں پہ وہ پتہ لگ گیا ہوگا ان کو پریکٹس کی ہوگی انہوں نے شام کو آج پرابلی وڈ ہیو فاؤنڈ آؤٹ کہ ڈیو فیکٹر ہے تو کتنا ہے. اگر وہ نہیں ہے بگ گیم آلویز رنز آن دا بورڈ میٹر بٹ اف اٹس اے ڈیو فیکٹر دین دے مائٹ ہیو ٹو تھنک کہ کرنا کیا ہے. ایک چیز اور بھی ہے اگر پاکستان ٹیم کی کمپیریزن کیا جائے بیٹنگ ورسز بولنگ تو بیٹنگ جو ہے وہ زیادہ اسٹرانگ دکھ رہی ہے. Right ہم now, لوگوں yes. نے وہ میچز دیکھے ہیں تو ایز وسیم بھائی سیڈ اگر ڈیو فیکٹر نہیں ہے تو آلویز گڈ ٹو ہیو رنز آن دا بورڈ. always good to have runs on the board. اچھا جی وقار احمد افضل کا سوال ہے why not pick Osama Mir for tomorrow's match? It might be the surprise package for India just like Sohail Tanveer in 2007 T20 World Cup as they are much familiar to Shadab's deliveries. No, I understand. A lot of people A are lot of people. asking this question. میں ایکچولی وسیم اس کو تھوڑا سا اور اس میں چیزیں ایڈ کر دوں کیونکہ یہ بہت سارے سوالات جو ہیں وہ اکٹھا ہو رہے ہیں اور بہت سارے سوالات میں دو تین چیزیں ہیں جو کہ میں اکٹھا تاکہ اس پینل پہ ہم اس کو ڈسکشن پہ لیں. آج دا پیویلین پہ بہت سارے بھائیوں نے ایک تو پوچھا کہ ہم اسامہ میر کو اندر لے آئیں شاداب کو ریسٹ کرا دیں. کوئی کہہ رہا ہے کہ جی امام کو ڈراپ کر کے فخر زمان کو کل کھلا دیں. کوئی کہہ رہا ہے کہ وہ آپ ایک اور اس کو لے آئیں اپنا جو عمران خان جونیئر ہے ان کو لے آئیں اگر ریورس سوئنگر وسیم جونیئر مائی اپالوجیز ان کو لے آئیں وسیم جونیئر کو لے آئیں. پھر کوئی کہہ رہا ہے کہ آپ اس پہ رد و بدل کر دیں بیٹنگ لائن اپ میں. سو دیر آر آل دیز تھنگس بٹ لیٹس جسٹ ایڈریس دیم. The floor is open. جتنی بھی چینجز کی لوگ بات کر رہے ہیں پلیز جینٹلمین. اچھا میں اس پہ سب سے امپورٹنٹ چیز ہے جب پریشر گیم میں آپ نے جانا ہے تو کوشش آپ نے کرنی ہے بینگ دا کیپٹن بینگ دا مینجمنٹ کہ کام رکھنا ہے ٹیم کو. آپ کو ایسا کوئی کام نہیں کرنا سڈنلی کہ جس سے نظر آئے کہ ٹیم انڈر پریشر ہوگی. آپ آؤٹ آف دا وے جا کے کوئی چینج کریں گے نا تو وہ شو کر رہا ہے کہ یو آر انڈر پریشر. اور پلیئرز جو کھیل رہے ہیں وہ رول کہیں نہ ایک دم آپ کی ٹیم میں ڈفرینٹ قسم کی سوچیں شروع ہو جاتی ہیں. تو اس کو سمپل رکھیں جیسے آپ کرتے آ رہے ہیں پروسیس پہ اپنے وہ زور دیں. 11 نہیں کھیلنا ہے رائٹ ٹھیک ہے. وہ جو 11 کھیل رہے ہیں ان کو سوچنے دیں کہ کل ہم نے کرنا کیا میچ میں کیسے پرفارم کرنا ہے بجائے اس کے کہ جو نہیں کھیل رہے ان کے بارے میں سوچیں. تو یہ سب سے امپورٹنٹ چیز ہے
گوئنگ فارورڈ آپ نے ایک ٹیم بنائی, آپ سمجھتے ہیں کہ یہ ہماری بیسٹ 11 ہے, اس کو آپ بیک کر رہے ہیں, اس کو بیک کریں اور اس کے بارے میں سوچیں کہ ہم نے اگلی ٹیم کے خلاف ہماری پلاننگ کیا ہے, ہم نے بولنگ کس طریقے سے کرنی ہے, کس کو کہاں آؤٹ کرنا ہے, کہاں ہم میچ کو کیسے لے کے چلیں گے. دیٹ از دا موسٹ امپورٹنٹ تھنگ. اور وہ کب کریں گے؟ جب آپ کے پلیئرز کو پتہ ہوگا کہ یہ ٹیم ہے, کھیلتے ہوئے آ رہے ہیں اور وہ کانفیڈنٹ اندر جاتے ہوئے. تو آپ خود ہی وہ کہتے ہیں نا ہم اپنی زبان میں کہ ہم جس طرح ایسی چیز کو کر دیں کہ پہلے ٹیم میں کھلبلی میں جا دیں, تو وہ پھر تھرتھلی, تو وہ سڈنلی آبویسلی اسامہ کے لیے بھی اٹس ناٹ گوئنگ ٹو بی دیٹ ایزی کہ آئے گا, انڈر پریشر ہوگا. اور دوسری جو امپورٹنٹ چیز ہے فار اے کیپٹن, فار ٹیم مینجمنٹ, جہاں آپ کو مینٹل پیس ملے جو ٹیم کھلانے میں, اگر وہ شاداب کے ساتھ ہے, یو شوڈ آلویز, یو فیل کانفیڈنٹ, یو شوڈ آلویز گو ود دیٹ ٹیم. ورنہ پھر میں ضرور اس میں ایڈ کرنا چاہتا ہوں, ایک تو پہلے فخر اور امام پہ آ جاتے ہیں. امام شوڈ پلے ایز آئی سیڈ کہ فخر جو ہے اگر وہ 10 اوور کھیل رہے ہیں اور رنز اگر 70-80 ہو رہے ہیں تو مجھے سمجھ میں آتا ہے, لیکن جس دن امام بھی 10 اوورس کھیلیں گے تو وہ رنز وہی بنیں گے 50-55 اس کے آس پاس. بٹ امام کا زیادہ چانس ہے کہ اگر وہ 10 اوورس کھیلے گا تو وہ 100 کر سکتا ہے, کیونکہ ریسنٹ فارم جو ہے اس کی بہتر ہے فخر سے. نو ڈاؤٹ فخر جو ہے اس نے بڑے سارے میچز سنگل ہینڈڈلی جتوائے ہوئے ہیں, لیکن ابھی کے لیے امام. دوسرا ایلیمنٹ آ جاتا ہے اسامہ میر انسٹیڈ آف شاداب خان. جیسے مصباح بھائی نے کہا اور سارے ڈسکس کر رہے ہیں, آؤٹ آف دا باکس سوچا جا سکتا ہے, لیکن ایز وسیم بھائی سیڈ یسٹرڈے کہ وہ رنز کا ایلیمنٹ آ جاتا ہے. اب میں ذرا تھوڑا ٹیکنیکل اس پہ آ جاتا ہوں. ان کی بولنگ جو ہے وہ اسٹرگل کر رہی ہے, وہ اس طرح اسٹرگل کر رہی ہے کہ ایک بولر کو مار پڑ جائے, اگر وہ اچھی جگہ پہ کر رہا ہے اور اسے مار پڑ جائے تو اٹس فائن, لیکن ان کا بال شارٹ گر رہا ہے, سٹمپس کے باہر گر رہا ہے, کبھی فل ٹاس, میں شاداب کی بات کر رہا ہوں, فل ٹاس ہو جاتی ہے, وہ ضرور ہو رہا ہے اور یہ کنسرن ہے. لیکن اس کنسرن کو دور کیا جا سکتا ہے, وہ اس طرح کیا جا سکتا ہے کہ جیسے ہی 10 اوورز ہوتے ہیں آپ افتخار سے بولنگ کرا سکتے ہیں. اور مجھے یہ لگتا ہے, یہ میری سوچ ہے کہ جب وراٹ آئے اور 10 اوورز ہو گئے ہوں تو افتخار کو وراٹ کے سامنے ضرور ٹرائی کرنا چاہیے, وہ چانس بنے گا. اور دوسری جو میرے خیال میں ملک جو ہم ہمیشہ بات کر رہے ہیں, شاداب کی, معین بھائی بھی بات کر رہے ہیں کہ اس کی پلاننگ بہتر کرنی آپ نے سرٹن بیٹسمین کے اگینسٹ. ابھی وہ مڈ وکٹ کے فیلڈر کی وجہ سے آف سائڈ دا آف سٹمپ بولنگ کر رہا ہے, اور شاید اس کو لگ رہا ہے کہ یہاں سے میں اس طرف کو کھلانا چاہتا ہوں اور میں مڈل میں نہیں جا رہا کہ مڈ وکٹ کا فیلڈر اوپر ہے. اس کو تھوڑا سی پلاننگ ٹھیک کرنی چاہیے. بھائی اگر مڈ وکٹ آپ نے رکھنی ہے رکھ لیں, مڈ آن کو اوپر لے آئیں, کیونکہ مڈ آن کے اوپر سے اگر بیٹسمین نے چانس لینا تو وہ اچھے بال پہ چانس لے گا, اچھے بال پہ چانس لے گا. دیٹ کوڈ بی یور آئی مین ایک ایسا گیمبل ہے وکٹ کے لیے. تو وکٹ ٹو وکٹ بال کرنی چاہیے اس کو. جو آف اسٹمپ کے باہر بالنگ ہو رہی ہے وہ انڈین پچز پہ کبھی بھی آپ کو اس کا فائدہ نہیں. وہ بھی نہیں ہو سکتا تو ایک اور چیز کر سکتے ہیں, جہاں وہ رکھتے ہیں شارٹ فائن لیگ, پھر رکھتے ہیں وہ اسکوئر لیگ اور مڈ وکٹ کے بیچ میں ایک فیلڈر مڈ آن پیچھے ہوتا ہے اور ایک شارٹ مڈ وکٹ ہوتی ہے. وہ یہ بھی کر سکتے ہیں کیونکہ تھوڑا سا جس جگہ پہ بال گرنا چاہیے وہاں نہیں گر رہا, آؤٹ آف فارم ہے. جو شارٹ مڈ وکٹ کا فیلڈر ہے اس کو اسکوئر لیگ پہ لے جائے, اور اس طرح آپ کا مڈ آن بھی پیچھے ہو جاتا ہے, اس طرح آپ کی مڈ وکٹ بھی پیچھے ہو جاتی ہے, تو آپ کے پاس پروٹیکشن آ جاتی ہے. اس کے بعد جب وہ سٹمپس میں جائیں گے تو بیٹسمین ان کو باؤنڈری لینے کے لیے سویپ ٹرائی کر سکتے ہیں. تو سویپ میں 2 چانسز جو ہے کریٹ ہو سکتے ہیں, ایک لیگ بفور کا, ایک جو آپ کا فیلڈر اسکوئر لیگ پہ کھڑا ہے امپائر کے پاس وہ بھی کیچ کر سکتا ہے. ویری گڈ, ریئلی اپریشیٹ دیٹ ان پٹ فرام آل آف یو, تھینک یو ویری مچ. اور اس وقت ہوا ہے ایک اور وقفے کا. when we come back more on Ask the Pavilion. Alright جناب, welcome back to the Pavilion. میں ہوں فخر عالم, آپ دیکھ رہے ہیں اسپورٹس اینڈ اسپورٹس اینڈ دی ARY Zap app. Our continued coverage of the ICC Men's World Cup. گفتگو ہم لوگ کر رہے تھے مختلف چیزوں کے حوالے سے اس وقت, اور آپ لوگوں کے سوالات آ رہے تھے. جسنیت سنگھ کا سوال ہے آج سے پیویلین کے لیے. جسنیت سنگھ نے پوچھا ہے آج سے پیویلین, ولیمسن clearly came up in this World Cup with an injury and played today as well with an injury. But we haven't heard a single negative comment about him from New Zealand media. Do you think this drastic difference in the scrutiny of New Zealand players by their fans and media compared to India and Pakistan players is a reason they
can control their fear of failure and execute their plans better. This is a very interesting question. इसको मैं थोड़ा सा उर्दू में ट्रांसलेट कर दूं. वो ये पूछ रहे हैं कि विलियमसन जो है वो इंजरी के साथ आए, इंजरी से रिकवर होकर आए और आज भी नज़र आया कि वो फुली फिट नहीं थे, थोड़े उनका लिम्प भी नज़र आ रहा था, फिर उनको दोबारा चोट लग गई और रिटायर हर्ट हो गए. लेकिन वो आए इंजर्ड थे इस वर्ल्ड कप में, जो शुरू के मैचेस नहीं खेले. लेकिन न्यूजीलैंड के मीडिया के अंदर जो है कोई इतना बड़ा उसके ऊपर कोई खप नहीं मची, कोई शोर नहीं मचा, कोई क्रिटिसिज्म नहीं हुआ. लेकिन जब भी इस तरह की चीज़ पाकिस्तान या इंडिया में होती है तो इन प्लेयर्स के ऊपर बहुत ज़्यादा तनकीद की जाती है मीडिया की तरफ से, फैंस की तरफ से. तो क्या ये वजह है कि न्यूजीलैंड के प्लेयर्स जो हैं वो अपना जो डर है, खौफ है, फियर है, वो कंट्रोल करने में आसान, चूंकि उनके असाब पे सवार नहीं होते उनका मीडिया वगैरह, और हमारे यहाँ जो है प्लेयर्स जो है वो बहुत ज़्यादा प्रेशर में आ जाते For हैं. starters, it's not fair to compare India, Pakistan to New Zealand. Different cultures. India 1.3 billion people. Pakistan almost over 250 million people. New Zealand 4 million people. Probably little more, little over 4 million people. और उनका कल्चर बहुत डिफरेंट है. हमारे यहाँ सोशल मीडिया से यूट्यूबर्स हैं, एवरीबडी इज़ अ काइंड ऑफ एन एक्सपर्ट. हम अभी कमेंट्री रेडियो पे सुनते आ रहे थे, और जब आप ट्रैफिक में फंसे होते हो तो आप फिर डिटेल से सुनते हो वो कमेंट्री. जो क्रिकेटर करता है कमेंट्री वो डिफरेंट होती है, जो कमेंटेटर बना होता है जस्ट फॉर द लव ऑफ द गेम, उनका डिफरेंट माइंडसेट होता है. सो एवरीबडी इज़ अ काइंड ऑफ एन एक्सपर्ट इन आवर पार्ट ऑफ द वर्ल्ड. आई एम ऑल फॉर इट कि ज़रूर प्यार इतना आपको इस गेम से, पर न्यूजीलैंड और ऑस्ट्रेलिया का माइंडसेट डिफरेंट है. वो आज हार जाएंगे, कल भूल जाएंगे. मुझसे अभी तक लोग पूछ रहे हैं, आप 99 के वर्ल्ड कप में आपने पहले बैटिंग क्यों की थी? You know, that was 25 years ago. इससे पूछ रहे हैं आपने इंडिया के खिलाफ रोका क्यों था? They move on, we don't. Right. This is again our culture. और वसीम भाई अभी भी देखें, ट्रेविस हेड इंजर्ड है, टीम के साथ है, रखा हुआ उन्होंने कि यार वो जब भी फिट होंगे वो टीम में आएंगे. अगर यहाँ पे पाकिस्तान में ऐसा हो जाए तो यकीन करें आपके लिए तो इतनी प्रॉब्लम हो. सबसे पहले इनको एक लफ्ज़ बड़ा प्यारा लगता है पाकिस्तानी हमारे क्रिकेट, पर्ची. वो उसकी बेचारे की एवरेज नहीं देखते जिसको ये कहते हैं. एज अ नेशन लगता है, मैं एक छोटी सी स्टोरी जरूर सुनाऊंगा. एज अ नेशन न्यूजीलैंड लगता है बहुत पॉजिटिव लोग हैं, दे ट्रस्ट देयर पीपल, यू नो, और प्लेयर्स. वसीम भाई की एग्जांपल मैं दूंगा. 99 वाले वर्ल्ड कप में एक हफ्ता पहले हम मैनचेस्टर में प्रैक्टिस कर रहे थे. बारिश हुई भी थी तो हम अंदर प्रैक्टिस कर रहे थे. मैं कीपिंग कर रहा था सकलैन पे, तो एकदम मैंने देखा कि शोएब अख्तर ने वहाँ से भागना शुरू किया, मैंने भी पीछे भागना शुरू किया. बहुत कम जगह थी, यू नो, उसके अंदर इंडोर थे, इंडोर ऑफ कोर्स इंडोर में हम कर रहे थे. तो मैं अभी भाग भी नहीं पाया था. शोएब ने आया, डिलीवर की. बैट्समैन कोई नहीं खेल रहा था, हम सिर्फ प्रैक्टिस कर रहे थे. बॉलर अपना वार्म अप कर रहे थे. मैं बॉल विकेटों को लगी, विकेटों से लग के मैं थोड़ा सा इस तरफ भागा, बॉल मेरे तरफ आई. शोएब की पेस आपको पता है. मैंने बचने की कोशिश की, इस उंगली पे मेरे बॉल लगा, 2 मुझे फ्रैक्चर हुए. एक दिन बाद पता लगा एक्सरे हुआ, रिपोर्ट आ गई. अब कंसर्न था क्योंकि मैं वाइस कैप्टन भी था, आई एम द ओनली विकेट कीपर इन द टीम दैट टाइम. तो वसीम भाई ने मुझे बोला कि यार मैं बुला लूँ किसी को. मैंने कहा वसीम भाई मुझे 1 हफ्ता दे दें, सिर्फ आप मुझे मैनेज करने दें, फिर आप बुला लीजिएगा, कोई मसला नहीं है. एंड हेड्स ऑफ के इन्होंने मुझे ट्रस्ट किया. 1 हफ्ते के बाद मैं डेली इंजेक्शन लगवाता था, खेलता था, मैनेज किया मैंने अपने आप को. एंड आई रियली परफॉर्म वेल इन दैट वर्ल्ड कप, यू नो. तो कहने का, सिर्फ बताने का मकसद ये है कि एक ट्रस्ट होता है, यू नो, कि आप वो वसीम भाई ने मुझे ट्रस्ट दिखाया तो नेचुरली मैंने भी रिस्पॉन्ड किया और बहुत ही अच्छी परफॉर्मेंस हुई. तो लोगों को भी ट्रस्ट बहुत ज़रूरी है, बहुत ज़रूरी है. देखिए सुने, हम सब की दुआएं हैं बाबर आजम के साथ और हमारी टीम के साथ. और बट मोस्ट इम्पॉर्टेंटली वी आर ऑल पैशनेट अबाउट द गेम ऑफ क्रिकेट. तो हम जो हैं वो अच्छी क्रिकेट देखना चाहते हैं. हम अपनी टीम से भी अच्छी क्रिकेट देखना चाहते हैं. हार जीत होती रहती है, हमारी टीम हारे भी, लेकिन क्रिकेट दिखाए, हमें गेम दिखाए कि लड़ाई हुई है, एंड तक जो है मामला जो है चलता गया है.